यार पापा के आदमी को वो थैंक यू ना कह पैलस ना, तब जब वो हमने की कोनो मन पसंद की चीज खरीद के लिए आदमी को वो शुक्रिया ना कह पैलस ना, तब जब वो हमने के मन पसंद के कोनो काम कैला। हमने के जरूरत के आगे वो अपन जरूरत के पीछे रख देला। हाँ भाई, ना तब जब वो दिन रात मेहनत कैलन ताकि हमने के जिंदगी आसान हो, आदमी को वो शुक्रिया ना कह पैलस ना, तब जब वो ठग के भी मुस्कुरा। हमनी के हौसल देखे खातिर वो हमनी से कुछ ना मांग, बस देते गईला प्यार, खुशी, हिम्मत, जौन आज हमनी के संभाल के रख ले। आदमी को वो ठीक से शुक्रिया ना कहो। आज जब थोड़ा समझ आइल बा तो बस इतने कहे के बा, थैंक यू पापा, हमनी खातिर इतना सब कुछ सहे खातिर, बिना बोले प्यार करे खातिर।